और इस खानदान का फायदा भारतीय जनता पार्टी को भी हुआ है इस परिवारवाद का फायदा नरेंद्र मोदी जी और खुद अमित शाह जी को भी हुआ है अपने मन को पूछे हुआ है कि नहीं हुआ है स्वार्थ के लिए परिवारवाद नहीं आया राजनीति में समझ लीजिए आप तो कौन सा परिवारवाद शरद पवार जी का जो तो परिवारवाद है क्या बोलते हैं उनकी बेटी मुख्यमंत्री होगी पवार साहब ने कहा कि मेरी बेटी तो लोकसभा लड़ती है सालों साल से कुछ भी आता है मुंह में आप बग देते हो सब लोग शरद तो पवार जी ने जो तो काम किया है कृषि क्षेत्र में कोऑपरेटिव क्षेत्र में एजुकेशन फील्ड में सामाजिक क्षेत्र में उसका तो गौरव आपके सरकार ने किया है पद्म विभूषण देकर तो कौन सा परिवारवाद की बात आप करते हो अगर परिवारवाद किसी ने पाला है तो भारतीय जनता पार्टी है वो भारतीय जनता पार्टी और जिसको परिवार होता है वही परिवारवाद की बात करता है जो अडवाणी साहब जैसे अपने पिताश्री को नहीं संभाल सकता है वो क्या परिवारवाद की बात करेगा कहा हिमाचल प्रदेश में भारतीय जनता पार्टी और क्या कर सकती है भारतीय जनता पार्टी सत्ता पैसा पावर मनी पावर मसल पावर एजेंसी पावर की ताकत पर यही कर सकती है और क्या कर सकती है सरकारी गिराइए विधायक खरीद ले एमपी खरीद लो हिमाचल में यही हुआ है और उत्तर प्रदेश में भी यही हुआ है सर, पर एक बात ये कि है कि कि जो हैं वो कह रहे चीफ मिनिस्टर से ला रहा है नहीं फिर भी क्रॉस वोटिंग तो करवाया ना वो बात तो छोड़ दीजिए क्रॉस वोटिंग तो किया ना अक्रॉस पार्टी लाइन की अगर मैं बात करूं तो आपने क्रॉस शूटिंग किया है तो आप विधायक कैसे रह सकते हो अभी आज महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सीटें फाइनल हो जाएंगी महाराष्ट्र एक बड़ा स्टेट है उत्तर प्रदेश के बाद यहाँ फोर्टी एट सीटें है लोकसभा की और पूरा देश का लक्ष्य लगा है कि क्या हो रहा है लेकिन मैं बार बार मेरे पार्टी के तरफ से बोल रहा हूँ या महाविकास आघाड़ी के तरफ से बोल रहा हूँ हमारे यहाँ महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी के साथ प्रकाश आम्बेडकर जी की हमारा सीट शेयरिंग बहुत ही नॉर्मल तरह से हो रहा है और हो जाएगा

जिस तरह के रवैया देश में चल रहा है जिसमें एकाधिकारशाही कहते हैं, वो खत्म हो जाए प्रकाश अंबेडकर इस देश में संविधान की रक्षा करना चाहते हैं, और हम भी यही चाहते हैं, हमारे में कोई मतभेद नहीं है बात रही सीट शेयरिंग की अंबेडकर जी को जो चाहिए हम देने को तैयार है अब उनका फैसला है तो अमित शाह वारंवार हल्ली परिवारवादावर बोलतात घराणेशाही या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे त्यातलं ठाकरे घराण आहे या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे त्याच्यात शरद पवारांचं घराण आहे कारण या दोन्ही घराण्यांनी महाराष्ट्राला देशाला समाजाला खूप काही दिलं आहे आणि या घराण्यांचे लाभार्थी हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा सुद्धा आहेत हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं या दोन्ही घराण्यांचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा सुद्धा आहेत बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे किंबुना बाळासाहेब ठाकरे नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता बाळासाहेबांचं बोट धरून त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा आता गोष्ट राहिली घराणेशाहीची मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का जय शहा आपले चिरंजीव आहे ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत त्यांनी काय शंभर सेंचुरी मारल्या का क्रिकेटमध्ये त्यांनी काय पाच हजार बळी घेतले का काय त्यांनी विराट कोहली शेवटपेक्षा जास्त शिक्सर मारले का ते क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे घराणेशाहीवरती कोणाच्या बोलतोय आपण ठाकरेंची आणि पवारांची घराणेशाही ही समाजाला देशाला कायम प्रेरणादायी दिशादर्शक राहिली इथे कोणाला मुख्यमंत्री व्हायचं नाही पण माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचंय पण मी सांगतो अजून नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी आहे